मिनखां तन दीनो थने, भोदू भजले पीव। बैठो क्यों सगराम कहे, देकर ऊंडी नींव। देकर ऊंडी नींव या फुटोड़ा गेला, कर आगो ने ठोड़ अठे कुण रेवण देला। लख 84 जूण में रुळियो फरसी जीव, बैठो क्यों सगराम के देकर ऊंडी नींव। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे फेर बहुत बहुत घणे मानूं स्वागत है। तो दोस्तों, आज कुछ दिनों रे बाद बहुत ही सुंदर एक मारवाड़ी हुंकारे बात लेन आयो हूँ। तो आपरे हमें पेश करूँ, आपरी सेवा रे में लेन आयो हूँ। आपने ओ वीडियो कड़ोक लागे, आप कमेंट करन जरूर बता दीजो। और आज री बात है जकी तीन बहनों ही और राजा दोनों ने तो एक अच्छे घर घरोणे परणावे, ब्याव शादी करावे। और सबों छोटी तीजोड़ी लड़की है, तीजोड़ी बेटी है, उन्हें एक गरीब घर परणा देवे, लेकिन उन्हें जकी कर्मा रेख है बहुत ही अच्छी और राजा भिखारी बन जावे। एक दिन वा ई बेटी आपरे पिता ने और उन नगरी रे राजा ने आपरे घरे लेन जावे और पिता रे कनूं हामूं माफी मांगे। तो उन प्रकार री आ बात है, आप इन बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि एड़ा ही वीडियो आपरी सेवा रे मायने हर रोज लेन आया करूँ। तो आप इन बात ने श्रवण करो। एक नगरी रे मो एक राजा हा और राजा सुख समृद्धि हूँ बहुत ही अच्छी तरह आपरी जिंदगी जीवे हा। उन राजा रे दरबार रे मो कोई तरह री कमी नी ही। हाथी, घोड़ा, पालकी, हर तरह रो संसाधन राजा रे कने हो। जो चीज राजा सावता, वा चीज प्राप्त कर लेवता। उन राजा री नगरी, वा नगरी राजा रे माथे बहुत ही अच्छी तरह खुश ही। तो दिन जाता जे जे नी करे सा, एक समय राजा रे तीन लड़कियों ही। तो तीन लड़कियों ही जणो राजा उन लड़कियों ने बड़ी करे। जिन टेम रे मो बे तीन ही लड़कियों ब्याव जोगी हो जावे, परणावण जोगी हो जावे, उन टेम राजा आपरे लड़कियों ने पूछे के बेटियों, अपणो ओ इतो बड़ो रावळो है, इतो बड़ो राज दरबार है, आपने ठा ईज है। और इन दरबार में आप बहुत ही अच्छी तरह हूँ रहो और अच्छी जिंदगी जियो हो। तो मैं आपने आज पूछनी चाहूँ, आप जकी आ जिंदगी जियो, तो आ किन्ने भाग हूँ आप अठे जियो और आपने आ जकी चीज सब प्राप्त हो जावे, आ प्राप्त वे, आ किन्ने भाग हूँ वे? तो सबऊं बड़ी लड़की, उन लड़की आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, म्हारे जको ओ कर्मों रे मो सुख है नी, ओ सब सुख आपरे ज भाग्यों मने मिले। आप राजा हो और आप म्हारे वास्ते भगवान हूँ अच्छी दुआ करो, प्रार्थना करो, तो आपरे ज भाग हूँ मने मिले है। और राजा जिन तरीके हूँ उम्मीद करता, वेड़ो ही जवाब राजा ने प्राप्त हो गयो। और राजा मन में राजी भी हुआ। राजा उणूं छोटूड़ी लड़की ने सवाल पूछे। राजा कह्यो, बेटा, थू बता, अठे थू इन दरबार रे मो रेन केड़ो महसूस करे और और सब सुख प्राप्त होयो है थने, वो किणरे भाग्य होयो? और भी आने वाले समय रे में थारे लिए कुछ अच्छो वेला और वो किणरे भाग्य होई? लड़की छोटोड़ी राजा री बात पूर्ण तरह हूँ समझ गई और समझे रे बाद में राजा ने कह्यो, राजा, ए पिताश्री, ओ जो जन्म हूँ ले और आज दिन तक मैं आपरे दरबार रे मुई बड़ी पाली पोसी हूँ, बड़ी हुई हूँ। ओ जको सुख मिलियो है नी, ओ मने आपो ही मिलियो है। आपरे कर्मों, आपरे भाग्यों मिलियो है। और भगवान हूँ प्रार्थना करो मने एड़ो ही सुख मिलतो रहे। तो राजा मन में बहुत ही अच्छा प्रसन्न होया, राजी हुआ राजा। राजा उण सबऊं छोटी बेटी लाडकी तीजोड़े नंबर वाली ने पूछ्यो, कह्यो, बेटी थू बता, थू उण दरबार रे मोन जको भी थने सुख प्राप्त होयो है, थू अच्छी तरह रह रही है और आने वाले समय में भी जको भी थने ओ सुख प्राप्त होयो है और थने सुख प्राप्त वेला, वो सब किणरे भाग्य हुई? बा तीजोड़ी लड़की मन रे मों बहुत ही अच्छो विचार कियो और विचार करन कह्यो, पिताजी, आपरी बात सही है। आपरे दरबार रे मों रहो तो मैं आपरी रोटी खावां और आने वाले समय रे मों आप मोरी ब्याव शादी भी करो, मने पराये घर जाणो पड़ी तो मैं रोटी उण घर री खावां। लेकिन पिताजी, आ कोई जरूरी नी है, जको सुख मने अठे मिल रियो है, एड़ो सुख आगे भी मिले। पिताजी, ओ सब भाग्य रो खेल है। जेड़ा जिणरा कर्म है, जेड़ा जिणरा भाग्य है, जेड़ा जिणरा नसीब है, उणीज प्रकार हूँ उण व्यक्ति ने, उण जीव ने सुख मिल्या करे। तो पिताजी, मने जको सुख प्राप्त होयो है, वो सब मारे कर्म और भाग्य हूँ प्राप्त होयो है। आप मारे लिए बुरो तो नी करियो, आप मारे लिए अच्छी कामना करी और अच्छो सुख दियो आप। लेकिन पिताजी, आने वाले समय में मारे में दुख हुई या मारे सुख हुई, इण बात री ईश्वर जाणे, परमात्मा जाणे राजा। मारा अच्छा कर्म होया, अच्छा मारा भाग होया, तो मने सुख मिल जाई। और मारा कर्म बढ़िया नी होया, मारा कर्म अच्छा नी होया, तो मने दुख ही मिली। हे पिताजी, मारे कहने रो मतलब है, मैं बाप कर्मी नी हूँ, मैं आप कर्मी हूँ। पिताजी रे गुस्सो एड़ी री झाल चोटी पहुंच गई। पिताजी मन रे मों नाराज होया, री आई, कह्यो, बेटी, ए जो मारी दो ही बेटियों है, ए तो मारो कह्यो कि भाई मने राजा हूँ सुख मिलियो और पिताजी मने सुख दियो और आने वाले समय में भी मारो साथ पिताजी देई और थू के मारो भाग्य देई। मैं थारे हूँ आ अपेक्षा नी करतो, इण जवाब री प्रतीक्षा मैं थारे हूँ नी करी। थे जो जवाब दियो है मने, वो जवाब हुण और मने कोई प्रकार री संतुष्टि नी हुई। बेटी, मैं मन रे मों विचार कियो कि तीन ही बेटियों मारी छाऊ है, लेकिन थू मारी छाऊ नी है। छोटी बेटी पिताजी रे आगे एक भी शब्द फालतू नी कह्यो। कह्यो, पिताजी, मारे में कोई गलती हुई वे तो मने माफ करजो। मैं तो आपने वो जवाब दियो जको जवाब मने देणो सीजे हो, और बाकी तो साथ आपरो ही है पिताजी। उण पिता क्रोध रे मारे उण तीन ही लड़कियों री माँ ने कह्यो, उण लड़कियों ने ब्याव करन कठे ही आपरे घर में लेणी चाहिए। तो राजा उण तीन ही लड़कियों रो ब्याव वास्ते, सगपण वास्ते घरूं निकलिया और अच्छा अच्छा दोनों वास्ते तो ठिकाणा देख्या। मोटोड़ी जकी दो ही लड़कियों ही, बारे वास्ते बहुत ही अच्छा अच्छा ठिकाणा नंगे कीना। और तीजे नंबर वाली जकी सबऊं छोटी लड़की ही, और उण कह्यो, मैं आप कर्मी हूँ, बाप कर्मी नहीं हूँ। उण वास्ते एक नगरी रे मो, उणीज नगरी जका राजा हा, उण राजा रे नगरी रे मो एक लकड़हारो हो, जको कांई करतो, वन रे मो जावतो, उठे लकड़ियों काटतो और लकड़ियों काट बाजार रे मो ले जा बेस है आपरो गुजारो करतो। बहुत ही मेहनत करतो, लेकिन गरीब आदमी हो, आपरो गुजारो लकड़ियां बेस नी करतो हो। और पेट वास्ते तो कुछ भी करणो पड़े दोस्तों। और वो कहे नी, पेट के कारण पांव पचारत, पेट के कारण खोवत लाजा। पेट के कारण पांव पचारत, पेट के कारण खोवत लाजा। पेट के कारण नासत गावत, पेट के कारण बजावत बाजा। ओ जको पेट है, अण पेट रे वास्ते तो कोई बाजा भी बजावणा पड़ जावे और पेट रे वास्ते तो नाचणो और गावणो भी पड़ जावे। ओ पेट है, पेट वास्ते सब कुछ करणो पड़े। वो गरीब आदमी लकड़ियों काट घरे लेन जावतो। उण टाइम रे मो राजा सामे आया और राजा आन कह्यो, कुण है भाई थू? कह्यो, महाराज, मैं तो इणी नगरी रो एक गरीब आदमी हूँ, लकड़हारो, जको लकड़ियों काट बाजार में बेस और मारो पेट भरिया करूँ, ओ मारो काम है। राजा कह्यो, कोई बात नहीं, थू लकड़ियों काट न थारो पेट भरे, और पेट तो भरणो ही चाहिए, आदमी दूजे रे माथे निर्भर नहीं रहणो चाहिए, लेकिन थारो ब्याव होणो है के होणो है? कह्यो, महाराज, मारो तो ब्याव होणो है, मारो ब्याव कुण करे? मने गरीब आदमी ने कुण टाबर दे? राजा कह्यो, मारी बेटी है, बिने हाथे थारो ब्याव करा दूं। लकड़हारा रा एकदम होश उड़ गया। कह्यो, महाराज, आप तो राजा हो, एन आपरी लड़की रो ब्याव मारे साथे कीकर वे सके? मैं तो एक बहुत ही गरीब आदमी हूँ और ए लकड़ियों बेसन मारो पेट भराई करूँ और आपरी लड़की रो ब्याव मारे हाथे क्यां वे? राजा कह्यो, नहीं, मैं करावणो चाहूँ तो वे क्यों कोनी? सबऊं छोटी लड़की है और उणरो ब्याव कराऊं तो मैं थारे हाथे करा दूं। लकड़हारे लकड़ियों रो भारो नीचो नोक्यो, लकड़ियों रो भारो नीचो नोक और राजा रे आगे हाथ जोड़न पगे पड़्यो। कह्यो, महाराज, मारे हूँ कोई गलती हुई है तो मने माफ करजो। अन्नदाता, आप मने कोई सजा तो नहीं दे रिया हो? क्यों नहीं आप विवाह रो नाम लो न मारो जीव डिग जावे, ब्याव करण सारू न आप मने मार दो। राजा कह्यो, नहीं, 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 मैं तो आपरे हाथे ब्याव ही करणो चाहूँ। लकड़हारा हाथ जोड़न बोलो बोलो ऊभो, एक शब्द मुंडे मूं नी निकल्यो। राजा उण लकड़हारे ने कहे, थू मारे घोड़े रे लारे लारे मारे दरबार में आ जा। वो लकड़हारो कपड़ा फाट्योड़ा और चप्पल एड़ा पैरोड़ा, हाले जणो लारली धूड़ 3-3, 4-4 फुट आगे जावे, 61, 62, 63। हमें बूहो जावे दरबार में गयो और राजा आपरे राणी ने कह्यो, मैं आपणे तीन ही बेटियों वास्ते वारे योग्य रा वर ढूंढन लेन आयो और उण तीन ही लड़कियों ने फेरो दे दो, आप आपरे घर में दो। पूरो दरबार जुड़्यो और उण दरबार में सबऊं मोटी लड़की ही, बा एक एड़े राज घराणे में परणाई, जिण जगह सुख समृद्धि हूँ बे जिंदगी जिए और कोई तकलीफ नहीं उणने। उण नैनकी ने बहुत ही अच्छे घराणे ले जान ब्याव कियो। जकी तीजोड़ी बेटी, सबाऊं छोटी, उण कह्यो कि मैं आप कर्मी हूँ। उणरो ब्याव उण लकड़हारा रे हाथे करवा दियो। लकड़हारो कहीजे तो शरमायो के भाई राजा हो सके मने कोई दंड भी दे दे। अरे राजा आपरी छोटी लड़की है, बा कोई राज घराणे में परणान मेली, म्हारे हाथे कीकर मेली? लेकिन राजा है, राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। डरता रहीजो फरसराम, थोड़ी पाळे प्रीत। जळ जोगी जमराज, अग्नि से अलबत रहना। भूल चूक महाराज भरोसा कभी न करना। भूल चूक महाराज भरोसा कभी न करना। लेकिन देखो, जिणी कर्मा रेख है, जिणा भाग्य है, बे उणा साथे है। जीव उण भाग्य ने कोई न्यारो नहीं कर सके। और जिणा जैड़ा कर्म कियोड़ा है, वे सब कर्म उणे हाथे ही दे। उणा कर्म कोई अलग नहीं कर सके, उणा कर्म कोई न्यारा ना कर सके। ओ आ भाई, उण लकड़हारे रे हाथे ब्याव कर उण छोटोड़ी लड़की ने राजा आपरे दरबार हूँ पैदल ही रवाने कर दी। लड़की मन रे मों राजी हुई, कोई तरह रो दुख प्रकट नहीं कियो। हंसते हंसते उठूं रवाने होगी और कह्यो, माताजी, ए म्हारा कर्म हा, ए म्हारा भाग्य हा। पिछले जन्म रा इण लकड़हारे री सेवा करने रा म्हारा लेख हा और मैं इण हाथे ही रहूं। और म्हारे पिताजी आपरे हाथों परणान मने इण लकड़हारे रे हाथे बहीर करे तो मैं राजी राजी जाऊं। मने कोई प्रकार रो दुख नहीं है, न कोई प्रकार री मने शंका है कि भाई दोनों म्हारी बहनों ने अच्छे घराणे परणाई और मने एक गरीब आदमी ने परणाई, मने कोई तरह रो होश नहीं है। अरे वो गरीब आदमी है, आपरो पेट तो भरतो हो। इन्हें हाथ पग दिया राम जी, मान के हरि की दे। अरे वो भी मनुष्य है, आपरो पालन पोषण ओ करतो तो मैं इणे हाथे जाऊं, या तो म्हारे भाग्य रा इणे कमाई मिल जाई और म्हारे भाग्य री इणे कमाई नहीं मिली तो मैं भी मेहनत करूं, मेहनत करन कमान खा लेऊं। माता रे आंख्यां रे मुंह पाणी नी थंबियो, आंख्यां रे मुंह आंसू नी थंबिया। माता होश करती, लेकिन उण पिता उण लड़की ने उण गरीब लकड़हारे रे हाथे बहीर कर दी। बा लड़की हंसती हंसती उठने गई परी। देखो, एकदम समय पलट्यो। वो कहे नी, कदी कदी गाडरा सूं सिंह हार जावे, समय को भरोसो कोनी कद पलटी मार जावे। वे लकड़हारो उण जंगल में लकड़ियों काटतो नी, उठे ही लकड़ियों काटते काटते 2 रुपया, 5 रुपया, 10 रुपया भेळा कर कर वो धनवान होण ढूक गयो। कई सालों बाद रे मो एक समय उण राजा रे मन रे मो विचार आयो, कह्यो भाई, आपी तीन ही लड़कियों ने परणान घरे तो मेली, खबर तो लो, मोटोड़ी लड़कियों केड़ी हो री है और हेंगूं छोटोड़ी लड़की केड़ी हो री है, उणे लकड़ खबर ली है और एकदम सुख समृद्धि हूँ वे रेवे। राजा उण छोटोड़ी लड़की री खबर लीनी है, आपरा आदमी भेजा, कह्यो भाई आप देखन आओ, बा कितनी दुखी है, कई तो बा काम करे है और उणे टेम रो हीदो मिले कि नी मिले, या बा गई परी जिंदी है कि नी है, इण बात रो पतो करो। बे जका राजा रा हाली बाल दिया, उण जंगल में गया और वो लकड़हारो तो उठे लकड़ियों काटे और राजा री लड़की बा घरे आपरे घर बार रो काम करे और बहुत ही अच्छो घर बनायोड़ो एन बहुत ही अच्छी तरह रेवे। बे आदमी पासा आया, पासा आन राजा ने कह्यो, राजा, आपरी लड़की रे तो कोई कमी नहीं है, जैड़ो भोजन, जैड़ो खाणो आप खावो, वेड़ो वेड़ो खाणो आपरी लड़की और वो लकड़हारो खावे। राजा कह्यो रे, बे गुजारो कठूं करे, बोरे कमाई कठूं आवे? तो वे बोलिया, महाराज, वांरे कमाई तो उणी जंगल रे मों आवे, उण जंगल रे मों लकड़ी काटन लेन जावे, बाजार रे मों बेस और बे रुपया कमावे। तो राजा कांई कीनो, मन में विचार कियो अपणे इने गरीब हूँ गरीब बणावणी। अन जंगल रे मों लकड़ियां लेन जावे, आपे पाल तो कीकर सकों अपणी प्रजा ने? आपे यूं करो, ओ जंगल है जको बेस दो, नीलामी करो, इनी बोलियां लगाओ। राजा उण नगरी रे मों ढिंढोरो पिटवायो। कह्यो भाई, ओ जको जंगल है, ओ पूरी जंगल मैं बेसणो चाहूं, मैं किणी देवणो चाहूं, हमें मारे कने नी राखणो चाहूं। तो वो लकड़हारो मन रे मों दुखी हुयो आ बात हुण। घरे जा और उण राजकुमारी ने कह्यो, जकी राजा री लड़की लकड़हारे रे घरे, कह्यो आपरे पिताजी ओ जको जंगल है, जके वन रे मों मैं लकड़ियों लेन आन बेसन अपणो गुजारो करूं। अण जंगल री बोली लागी काले और ओ बिक जाई। ओ बिक गयो जणो पछे आपे लकड़ियों कठूं काट लाओ और अपणो पेट गुजारो कीकर करो? और आ तो आपने और मने दोनों ने सजा है। उण राजकुमारी लकड़हारे ने कह्यो, आप होस मत करो पतिदेव, मैं आपरे लारे आई हूँ तो आपरी ज होस करूँ, मैं आपरे ज बारे में सही सोचूं। आप यूं करो, जिण समय रे मों उण जंगल रे मों बोली लागे, जित्ती बोली लागे है नी, उणूं 1 रुपयो बढ़ान आप बोली लगा दीजो, 1 रुपयो बढ़ान। कोई भी लगावो बोली, उणूं अपने कोई लेणो देणो नी है। आप जकी बोली वे लगावे है नी, उण बोली हूँ 1 रुपयो बढ़ान आप बोली लगा दीजो। तो उण लकड़हारे रे मन रे मों नेसो हुयो कि आ बात तो सही करी है। अबे लकड़हारो वन रे मों, जंगल रे मों फरतो फिरे और वा बोली लागण ढूकी। बोली लागण ढूकी जणो कोई रुपया आपो आपरी रेट करे, कोई 1 लाख के, कोई 1.5 लाख के। 1.5 लाख के जणो 1 रुपयो बत्तो के न बोली आपरी ले ले वो लकड़हारो। 2 लाख रो के न 2 लाख न 1 रुपयो माथे करन बोली आपरी ले ले, 1 रुपयो बोली आपरी राखे। तो यूं करते करते बोली कई 3-4 लाख माथे पूगी। 4 लाख रे मों पूगी तो लकड़हारे उठे हावसेती हो, उणने कह्योड़ो ही हो। उण कांई कीनो, 1 रुपयो बढ़ा, 1 रुपयो बढ़ा, वा बोली आप ले ली। और बोली जीत गयो और मन रे मों राजी हुयो। घरे जान उण राजकुमारी ने, आपरी पत्नी ने कह्यो, राजा री लड़की ने कह्यो, मैं 4 लाख ने 1 रुपये में बोली जीतन आयो हूँ। पण हमें मने एक संकट याद आयो है। इण संकट रो समाधान कीकर होई? अरे आ बोली तो जीत गया, इणरा पैसा भरणा पड़ी, अपणे कने पैसा नहीं है, 1 रुपयो ही नहीं है। अब ये रुपया भरो कठूं? रुपया भरने वास्ते कने रुपया तो वेणा चाहिए। आपे तो बोली जीतन आणे हूँ कांई वे? उण राजकुमारी कह्यो, अण जंगल रे मों मने ठा है, संदण रा रूंख बहुत ज्यादा है और संदण बहुत बड़ो कीमती है। आप यूं करो, अण जंगल रे मों आधो जंगल बेच दो और संदण रा रूंख आधा भेळा बेच दो, तो आपने पूरे जंगल री 4 लाख ने 1 रुपयो कीमत मिल जाई। और अठे तो आप कनूं कोई राखे कोनी। आप यूं करो, पारली नगरी रे मों जान बेच दो। तो वो लकड़हारो पाड़ली नगरी रे राजा कने गयो और राजा रे दरबार में जान हाथ जोड़िया, कह्यो, महाराज, मैं फलाणी फलाणी नगरी रो हूँ। उण नगरी रे में बहुत ही बड़ो एक जंगल है और उण जंगल रे में संदन रा रूंख है और रूंख संदन बहुत ही बड़ो कीमती है। राजा महाराजा रे संदन री लकड़ी हूँ दाख देता। तो राजा कह्यो, संदन बहुत ज्यादा है तो मैं खरीद लूँ। कह्यो, महाराज, संदन तो आप खरीदो तो ही कईं कोनी, और आधो जंगल खरीदो तो मैं आपने दे दूँ। राजा कह्यो, किता रुपया ले? कह्यो, आप किता रुपया दो? आधे जंगल रा मैं 4 लाख रुपया दे दूँ। 4 लाख रुपया उण आधे जंगल रा दे दिया और आधो जंगल उण राजा ने दे दियो। लकड़हारे रे पाड़ली नगरी रो जको राजा हो, उण राजा ने आधो जंगल दे और उणी कीमत ले आपरे उण राजा ने दे दी। और राजा ने कह्यो, राजा, आ आपरे जंगल री कीमत। कीमत दे दी और राजा मन में विचार देख्यो रे, ओ रुपया कठूं लायो? ओ तो गरीब आदमी हो और गरीब आदमी कने पैसा आया कठूं? राजा होच करे, यूं करते करते राजा गणना करन ढूक गया और गणना करते करते घणा दिनों में राजा गरीब वे गया। बिल्कुल राजा एक समय बहुत ही बड़ा धनवान हा, लेकिन एक बेटी ने एक गरीब घर परणाई और बेटी ने दुख देवण सारू राजा खुद गरीब वे गया। बेटी और वो लकड़हारो बे चंदन रा रूंख काट काट वेस वेस और भले पौधा लगाया उण जंगल में, बहुत ही अच्छा पौधा लगाया और चंदन रा रूंख बेस बेसन धनवान वे गयो। एन उण जंगल में चार दीवारी बणाई और बहुत ही अच्छी बिल्डिंग और मकान तैयार कियो। घणा हारा मजूर लगा दिया। एन बहुत दिन बाद में राजा इतना गरीब वे गया, राजा ने घर बार छोड़ नौकरी वास्ते उठूं निकल गया। नौकरी वास्ते राजा निकलिया, बहुत साल बीत गया, राजा ने इण बात रो ध्यान नी रियो। कह्यो, मैं म्हारी बेटी ने दुख दियो, उण कारण मने गरीबाई आई, कोई बात याद नी। राजा आपरी मजूरी वास्ते गया है। राजा रे कने हाली बालदी सैनिक घणा ही हा, बोरो भी पेट पालनो। तो 10-20 आदमी रा ठेकेदार राजा। लकड़हारे री तो जिंदगी बदल गई। लकड़हारे राजा ने देखन कह्यो, आपरे हाथे कुण है? ये तो नौकर है सब, अन नौकरी माथे लागणो, तो अपणे काम घणो ही है, आपण म्हारे घर बार बणे ने मो काम लाग जाओ। और राजा ठेकेदार उण 10-20 आदमियों रो, 10-20 आदमी उठे काम लगा। अड़नू वो लकड़हारे री स्त्री राजकुमारी उण मकान रे माथे ऊभी ऊभी देखे, महल रे माथे देख्यो अन ज्यों आ तो आपरे पिताजी रे माथे नजर पड़ी। कह्यो, अरे म्हारा पिताजी, और म्हारा पिताजी अठे, अठे करे कांई? ऊपर दौड़ती दौड़ती नीचे आई, पिताजी ने देखने जी बात घाल मिली है। कह्यो, पिताजी आप अठे, और आपरे मो एड़ी कहूँ तकलीफ आई जको आप अठे मजूरी करण सारू आया? बेटी ने देखन राजा रे आंखों में पाणी आयो कि बेटी थू अठे कठूं आई? कह्यो, पिताजी, मने तो आप ही ब्याव कर म्हारो, मने आपरे हाथों मेलोड़ी है, और आप कहो अठे क्यों आई? तो मैं आई तो उणरो कहूँ होयो, मने तो आप ही मेली है। तो बेटी कह्यो आपरे पिताजी ने, पिताजी, आप कई साल पहला मने भी पूछ्यो कि आप कर्मी हो के बाप कर्मी, तो मैं आपने आप कर्मी बताई, तो आप म्हारा कर्मां रे भरोसे मने परणान लकड़हारे हाथे बहीर करी, और म्हारो पति है जको वो लकड़हारो है, तो मैं लकड़हारे रे हाथे ही रेवूं हूँ। और ओ जको मकान बणे, ओ म्हारे ज है। आप अठे काम मत करो, एन आप म्हारे मकान रे मांयने हालो। राजा री नजरों एकदम नीसी झुकी। राजा मन में विचार कियो, रे बेटी, मैं तने गरीब ने परणाई और थू अमीर कीकर वेगी? कह्यो, पिताजी, आप जको जंगल बेस्यो हो, आप जको जंगल बेस्यो हो, नीलामी करी, वो जंगल मैं ही खरीद्यो। मने ठा हो, म्हारे कने पैसा नी है, मैं अण जंगल ने अवेरों कीकर? तो आपरे पड़ोसी राजा हो, उण राजा ने आधो जंगल मैं बेस्यो, भले मैं अण जंगल रे में वृक्ष लगाया, बहुत ही अच्छो बणायो, और आज अण जंगल रे में सब कुछ मने प्राप्त हो गयो। और म्हारे कर्म अच्छा हा पिताजी, इण वास्ते मैं अमीर वेगी। और पिताजी, मने यूं ठा हो, आप गरीब घर परणाओ, लेकिन आपरो आशीर्वाद तो म्हारे हाथे ही है। पिताजी कहे, बेटी, मने माफ कर दे, और मैं एड़ो विचार नी कियो, मैं तो आ ईज होसी के बेटी, जको जवाब मैं सावतो वो जवाब थे दियो कोनी। इण वास्ते मैं थने गरीब घर परणाई, लेकिन आपरे थू अण पतिव्रत धर्म हूँ और आपरे आत्मविश्वास हूँ, भगवान री भक्ति हूँ थू पासी अमीर वेगी। और आपने बहुत बहुत धन्यवाद है। एन मने मजूरी करण दे। के नहीं पिताजी, आप मजूरी नी करोला, मैं आपने धन दों, आप उठे आपरी नगरी पासी बसाओ। तो उण बेटी, उण लकड़हारे, आपरे दरबार रे मूं, आपरे उण राजमहल रे मूं बहुत सारो धन दियो, क्योंकि वो जंगल पूरो खरीदड़ो और पूरे जंगल खरीद एन उणने मूं महल बणायो। राजा ने धन दियो और राजा पाछो आपरो रावळो बसायो। लेकिन बेटी रो धन हो, राजा कुछ समय रे बाद रे मो वो धन वगैरह इकट्ठो कर और बेटी हूँ ने आपरे घर रे मो आणो जाणो शुरू करायो और राजा पासा अमीर होण लगा। थोड़ा दिनों रे बाद रे मो राजा जितो बेटी वो धन दियो नी, उणूं बेवड़ो करन बेटी ने पाछो दियो। और उण बेटी हूँ राजा रे राजीपा होया और बाप ने बेटी एक दूसरे हूँ गले मिल्या और आणो जाणो शुरू हुयो। बेटी आपरे उण जको जंगल बोली हूँ खरीदियो, उण जगह राजमहल बणा और लकड़हारे रे हाथे आराम हूँ आपरी जिंदगी जिए। अड़ने राजा आपरे राजी खुशी उण दरबार रे मो रेवे और उण नगरी रे मो राज करे, एन खाया पिया आनंद किया। आप सब मेहमानों ने हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात कड़ीक लागी? अगर वो वीडियो पसंद आवे तो उण वीडियो ने लाइक जरूर कर देजो। चैनल माथे आप पहली बार आए हो, चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि इण चैनल माथे एड़ा हीज वीडियो हर रोज आपरी सेवा रे मो लेन आया करों। तो आप सुणता रहीजो और सुणाता रहीजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सब म्हारा मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी री।